वजीर बल्दी नज़्म व नस्क तारक रामाराव ने कहा है कि नोटबंदी शदीद नाकामी थी और ये हमें फरामोश नहीं करना चाहिए कि इसने किस तरह बढ़ती हिंदुस्तानी मईशत को मुतासिर किया। आधे अधूरे नज़रिए के नतीजे में मुसलसिल 8 माही की सुस्त रवि रही। बाद साल 2020 में हुए लॉकडाउन ने मुतहरिक मईशत को बड़ा धक्का पहुंचाया। सोशल मीडिया के अहम प्लेटफॉर्म ट्विटर पर सरगर्म तारक रामाराव ने टीआरएस लीडर विष्णुवर्धन रेड्डी के ट्वीट का जवाब देते हुए उन्हें टैग किया। विष्णुवर्धन रेड्डी ने अपने ट्वीट में कहा कि आरबीआई का कहना है कि नोटबंदी के 6 साल बाद अवामी रकूमात में 72% का इजाफा हो गया है। यह रकम 17.97 लाख करोड़ रुपए से बढ़कर 30.88 लाख करोड़ रुपए हो गई है। उन्होंने कहा कि किसी ने कहा था कि मुझे 50 दिन दीजिए, अगर मैं नाकाम रहा तो मुझे जला दीजिए। उन्होंने हैशटैग नोटबंदी की नाकामी भी लगाई। बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी एमपी व सदर कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ने कहा है कि किसी पार्टी को इख्तियार में आने से रोकना हमारी जिम्मेदारी नहीं है। कांग्रेस गुजरात में बीजेपी को रोक नहीं सकती। हम अपने वोटों से सिर्फ अपने उम्मीदवारों को मुंतखब करके असम्बली या पार्लियामेंट को रवाना कर सकते हैं ताकि वो कमज़ोरों की आवाज़ बन सकें और मजलूमों को हुकूक दिला सकें। कांग्रेस 30 साल और बीजेपी 27 साल गुजरात में इख्तियार पर फाइज रही। उन्होंने आवाम को धोखा दिया। नरेंद्र मोदी अब ये कहते हैं कि उन्होंने गुजरात को बनाया, तो क्या नरेंद्र मोदी के चीफ मिनिस्टर बनने से पहले गुजरात नहीं था? गुजरात को सौराष्ट्र की खवातीन, आदिवासियों, दलितों, चरवाहों, मछुआरों, अक़लियतों ने बनाया। सदर मजलिस ने गुजरात की आवाम से अपील की कि वो मुत्तहद होकर मजलिसी उम्मीदवारों के हक में अपने वोट का इस्तेमाल करें और जमालपुर से मजलिस के उम्मीदवार और गुजरात मजलिस के सदर साबिर भाई काबलीवाला को भारी अक्सरियत से कामयाब बनाएं। 5 दिसंबर को पतंग के निशान पर बटन दबाएं। सदर मजलिस ने अहमदाबाद के जमालपुर असम्बली हलके के तहत मिर्ज़ापुर में मजलिस के एक ज़बरदस्त इंतखाबी जलसे से खिताब करते हुए इन ख्यालात का इजहार किया। उन्होंने कहा कि जमालपुर असम्बली हलके में बीजेपी को सिर्फ साबिर भाई काबलीवाला ही रोक सकते हैं। सदर मजलिस ने अहमदाबाद म्यूनसिपल कॉरपोरेशन के लिए मजलिसी कॉरपोरेटर्स को कामयाब करने के लिए मुकामी अवाम का शुक्रिया अदा किया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मोहतरम जनाब साबिर काबुलीवाला साहब, सदर गुजरात मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, शहनशीन पर तशरीफ फरमा मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के तमाम मोअज़्ज़िज़ अराकीन व अराकीन बल्दिया, मेरी इज़्ज़तदार माँ और बहनों, बुजुर्गों, गयूर नौजवान साथियों, आप तमाम का बेहद शुक्रिया कि आपने आज मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के इस जलसे में शिरकत की। मैं आपके दरमियान में इसलिए खड़ा हूं ताकि आप तमाम को इस बात से वाकिफ कराऊं और आपको गुजारिश करूं कि 5 दिसंबर के दिन जो गुजरात असेंबली विधानसभा के चुनाव के मतदान का दिन है, मेरी तमाम जमालपुर के जिम्मेदारों से, हमारी इज़्ज़तदार माँ और बहनों से, बुजुर्गों से, गयूर नौजवानों से अपील है कि इस बार जमालपुर में आपको मजलिस के उम्मीदवार जनाब साबिर भाई को अपना वोट और अपनी दुआओं से देकर उनको यहां से अपना एक नया एमएलए बनाना है। मैं जमालपुर की जनता को यही बताना चाहता हूं कि जमालपुर में अगर कोई बीजेपी को रोक सकता है, शिकस्त दे सकता है, तो उसका नाम साबिर काबुलीवाला है। मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, मैं आपका शुक्रगुजार भी हूं कि आपने मुत्तहदा तौर पर अपने इत्तेहाद को मजबूत किया और अपनी दुआओं और अपने वोटों से यहां से मजलिस के कॉरपोरेटर्स को आपने कामयाब किया। आप जानते हैं कि मजलिस के कॉरपोरेटर्स को आपने कामयाब किया
तो हर कॉरपोरेटर को 30 लाख रुपए मिलते हैं अपने इलाके की तरक्की के लिए, डेवलपमेंट के लिए। और अल्हम्दुलिल्लाह जिन मजलिस के कॉरपोरेटर को जो 30 लाख या 2 साल से जो 60 लाख रुपए मिले, उन्होंने उसको रोड बनाने के लिए, ड्रेनेज का इंतजाम करवाने के लिए, लाइट के पोल, पानी की लाइन बिछाने के लिए और जो भी डेवलपमेंट के काम वो करवा सकते थे अपने बजट में, उन्होंने उस तरक्याती डेवलपमेंट के काम को करवाया। मैं इस बात को मानता हूं कि इंशाअल्लाह ताला और भी काम है और इंशाअल्लाह उन तमाम कामों को हम पूरा करेंगे। हमारी कोशिश यही होगी कि जिस चीज की यहां के जमालपुर की जनता को और खास तौर से मिर्जापुर की आवाम को जो तकालीफ है, उन तकालीफ को हम दूर करेंगे। मुनुगुडू से टीआरएस के कामयाब उम्मीदवार के प्रभाकर ने उन्हें मौका दिए जाने पर राय दहिंदों से इजहार तशक्कुर किया है। उन्होंने मीडिया से बात करते हुए कहा कि आवाम ने जिस भरोसे के साथ उन्हें मुंतखब किया है, उसे पूरा करने की वो कोशिश करेंगे। जो भी इंतखाबी वादे किए गए हैं, उन वादों को वजीर आला के चंद्रशेखर राव, वजीर आईटी तारक रामा राव और रियासती वजीर जगदीश रेड्डी के ताउन से पूरा करने की वो मसाई करेंगे। ఈరోజు నాకు మరొకసారి అవకాశం ఇచ్చి మునుగోడు ఎమ్మెల్యేగా గెలిపించిన ప్రజలందరికీ పేరు పేరున అక్కా చెల్లెళ్లకు, అన్నదమ్ములకు ప్రతి ఒక్కరికి కూడా తల వంచి నమస్కారం చేస్తూ వారికి కృతజ్ఞతలు తెలియజేస్తాం. ప్రజలు ఏ నమ్మకంతో, ఏ విశ్వాసంతో నన్ను కేసీఆర్ గారి నాయకత్వాన నన్ను గెలిపించారో వారందరికీ కూడా నేను ఎన్నికల ముందు ఏదైతే ప్రజలకు వాగ్దానం చేసినో ఆ వాగ్దానాలన్నీ కూడా కేసీఆర్ గారి సహకారంతో, కేటీఆర్ గారి సహకారంతో, జిల్లా మంత్రివర్యులు జగదీశ్వర్ రెడ్డి గారి సహకారంతో పూర్తిగా నెరవేర్చి ఈ ప్రాంత ప్రజల రుణం తీసుకుంటా, ఈ ప్రాంతం గౌరవాన్ని కాపాడుతా, ఈ ప్రాంతానికి గౌరవం తెస్తా, వన్నె తెస్తా అని మీ ద్వారా తెలియజేస్తా ఉన్నాను. ఇలా ధర్మం గెలిచింది. तेलंगाना में आज भारत जोड़ो यात्रा का इख्तिताम अमल में आ रहा है। एआईसीसी के जनरल सेक्रेटरी व इंचार्ज कम्युनिकेशंस, पब्लिसिटी एंड मीडिया जयराम रमेश ने कहा कि कांग्रेस कायद राहुल गांधी की भारत जोड़ो यात्रा आज 9 बजे शब महाराष्ट्र के नांदेड़ जिले में 13 रोजा सफर का आगाज करेगी। उन्होंने खुसूस में ट्वीट करते हुए कहा कि आज भारत जोड़ो यात्रा का 61वां दिन है। तेलंगाना में आज शाम यह यात्रा इख्तिताम को पहुंचेगी। वजीर बरखी जगदीश रेड्डी ने मुनुगुडू में टीआरएस उम्मीदवार के प्रभाकर की कामयाबी पर उन्हें मुबारकबाद पेश की और मसरत का इजहार किया। उन्होंने मीडिया से बात करते हुए इस यकीन का इजहार किया कि प्रभाकर इस हलके की तरक्की को यकीनी बनाने के लिए मुनासिब इक़दाम करेंगे और तमाम सरकारी व फलाही स्कीमात को आवाम तक पहुंचाएंगे। उन्होंने मुनुगुडू की तरक्की के लिए काम करने की यकीन दहानी करवाई। సభ్యులు పూసుకుంట ప్రభాకర్ రెడ్డి గారు తప్పకుండా ఈ సంవత్సర కాలం అంతా మీ సేవలోనే ఉండి ఈ నియోజకవర్గ అభివృద్ధికి పూర్తి స్థాయిలో పని చేస్తాడని, ప్రభుత్వం ద్వారా వస్తున్న అన్ని సంక్షేమ పథకాలను కూడా ప్రజలకు అందించడంలో తను శాయశక్తుల కృషి చేస్తాడని చెప్పి తెలియజేస్తూ, జిల్లా మంత్రిగా నేను కూడా మీకు ఇచ్చిన మాట ప్రకారం ఈ సంవత్సర కాలం మీ వెంట ఉంటానని, మునుగోడు నియోజకవర్గ ప్రజల రుణం తీర్చుకోవడానికి మేమందరం కూడా మనస్ఫూర్తిగా పనిచేస్తామని చెప్పి మునుగోడు నియోజకవర్గ ప్రజలకు తెలియజేస్తూ, ఈ విజయం కేసీఆర్ నాయకత్వం పట్ల మునుగోడు నియోజకవర్గ ప్రజలకి, ఉమ్మడి నల్గొండ జిల్లా ప్రజలకి, తెలంగాణ రాష్ట్ర ప్రజలకు ఉన్న విశ్వాసానికి
నిదర్శనంగా మేము భావిస్తున్నాం. కేసీఆర్ నాయకత్వమే ఈ రాష్ట్రానికి శ్రీరామ రక్ష అని, ఈ రాష్ట్రానికే కాదు ఈ దేశానికి కూడా కేసీఆర్ గారి సేవలు అవసరమని, టీఆర్ఎస్ను బీఆర్ఎస్గా మారుస్తున్న క్రమంలో బీజేపీ భయపడి ఈ ఎన్నికను ముందుకు తీసుకొచ్చినప్పటికి కూడా టెక్నికల్గా మేము టీఆర్ఎస్ బీఫామ్ పైన వచ్చినప్పటికి కూడా కేసీఆర్ గారు తీసుకున్న నిర్ణయం టీఆర్ఎస్ను బీఆర్ఎస్గా మారుస్తూ చేసిన నిర్ణయాన్ని ఈ ప్రజలందరూ ఆమోదిస్తూ ఇచ్చిన తీర్పుగా మేము దీన్ని భావిస్తున్నాం. తప్పకుండా మునుగోడు నియోజకవర్గం భారతదేశానికి వేగుచుక్క కాబోతుంది. टीआरएस के रुकन कानून साज कौंसल कविता ने मुनुगुरु में टीआरएस की कामयाबी पर राय दहिंदों से इजहार तशक्कुर किया। उन्होंने कहा कि राय दहिंदों ने बीजेपी को सही जवाब दिया है। उन्होंने इस यकीन का इजहार किया कि आने वाले इंतखाबात में टीआरएस कामयाब होगी। ఇవాళ మీరు చూసినట్టయితే ఈ మంచి కార్తీక మాసంలో నిన్నటి రోజు అద్భుతమైనటువంటి రిజల్ట్ గౌరవ ముఖ్యమంత్రి కేసీఆర్ గారిని ఆశీర్వదిస్తూ మునుగోడు ప్రజలు ఇవ్వడం జరిగింది. ఇన్ని రోజులు అవాకులు చెవాకులు పేలినటువంటి అనేక మంది నోర్లు మూతపడేలాగా మునుగోడు ప్రజలు బీఆర్ఎస్ పార్టీకి, టీఆర్ఎస్ పార్టీకి, మరీ ముఖ్యంగా కేసీఆర్ గారి నాయకత్వానికి మద్దతు పలకడం మునుగోడు ప్రజలందరికీ కూడా ధన్యవాదాలు తెలియజేస్తూ ఉన్నాము. నల్గొండలో ఇప్పటికే హ్యాట్రిక్ కొట్టినాం. ఇక ముందు తెలంగాణలో ఏ ఎలక్షన్ అయినా, వేరే చోట ఏ ఎలక్షన్ అయినా తప్పకుండా కేసీఆర్ గారి పక్షాన ప్రజలు ఉంటారనేటటువంటి విశ్వాసం నాకున్నది. థ్యాంక్ యూ. జై తెలంగాణ. बीजेपी के मुनुगुरु उम्मीदवार राजगोपाल रेड्डी ने अपनी शिकस्त और आवाम के फैसले को कबूल कर लिया। वोटों की गिनती के 2 राउंड बाकी रहने से पहले ही उन्होंने अपनी शिकस्त कबूल कर ली। मुनुगुरु में मीडिया से बात करते हुए राजगोपाल रेड्डी ने इल्ज़ाम लगाया कि उन्हें इंतखाबात में शिकस्त हुई है क्योंकि हुक्मरान जमात टीआरएस के कायदीन ने रकम और शराब के जरिए आवाम को लालच दिया है। साथ ही राय दहिंदों पर असरअंदाज होने के लिए सरकारी मिशनरी का भी गलत इस्तेमाल किया गया है। उन्होंने दावा करते हुए कहा कि अगरचे कि उन्हें इंतखाबी शिकस्त हुई है, ताहम अखलाकी तौर पर वो कामयाब हुए हैं। ज़िमनी इंतखाब में बीजेपी को शिकस्त देने के लिए मुकम्मल काबीना, अरकान असम्बली और टीआरएस कायदीन मुनुगुरु में थे, जिन्होंने राय दहिंदों को लालच देने के लिए करोड़ों रुपए की रकम तकसीम की। सरकारी मिशनरी ने भी टीआरएस की तायद की। इस तरह आवाम के पास टीआरएस उम्मीदवार को वोट देने के सिवा कोई दूसरा रास्ता नहीं था। उन्होंने इल्ज़ाम लगाया कि टीआरएस के कायदीन ने इलेक्शन कमीशन के अहदेदारों पर दबाव भी डाला। ఒక వ్యక్తిని, ఒక ఎమ్మెల్యేగా పోటీ చేసే వ్యక్తిని ఓడగొడుతందుకు 100 మంది ఎమ్మెల్యేలు, కౌరవ సైన్యం, అధికార యంత్రాంగం, మొత్తం మునుగోడు నియోజకవర్గంలో పోలీసులు, అధికారులు వాళ్ళకు అనుకూలమైన వ్యక్తుల్ని నామినేషన్ వేయక ముందుకే మొత్తం పోస్టింగ్స్ ఇచ్చేసిండ్రు. ఎక్కడ ఎవరిని కదలనివ్వలేదు. మొత్తం ప్రలోభాలు పెట్టి బెదిరించి గట్టి పోటీ ఇచ్చినాం మేము. ईसाई मुबल्लिग व प्रजा शांति पार्टी के सदर के ए पॉल ने उन्हें वोट देने वाले ईसाइयों, मुसलमानों, नौजवान कोऑर्डिनेटर्स, एससी, एसटी, बीसी राय दहिंदों से इजहार तशक्कुर किया है। उन्होंने मुनुगुरु के इंतखाबी नतायज पर रद्द-ए-अमल जाहिर करते हुए कहा कि उन्होंने बेहतर जद्दोजहद का आगाज किया है। ये जद्दोजहद आइंदा भी जारी रहेगी। మునుగోడు బై ఎలక్షన్స్ లో ఉంగరం గుర్తుపై ఓటు వేసిన ప్రతి ఒక్కరికి 20,000 మంది క్రిస్టియన్ ఓటర్స్కి, 8,000లో దాదాపు 6,000 మంది ముస్లిం ఓటర్స్కి, ముఖ్యంగా 7,000 మంది మా యూత్ కోఆర్డినేటర్స్ వాళ్ళ కుటుంబాలు 5 35,000 మందికి, బీసీ, ఎస్సీ, ఎస్టీని అధికారంలో తీసుకొద్దామని వేసిన 1,000 మంది ఓటర్స్కి నా హృదయపూర్వక వందనాలు. మీరు చరిత్ర చదివితే ఎప్పుడైనా ఒక మహా అవినీతిని, ఒక రాజ్యాన్ని కానీ, ఎంత పెద్ద సామ్రాజ్యాన్నైనా ఓడించడానికి ప్రాణాలు బలిదానాలు ఇచ్చిన వాళ్ళు ఉన్నారు. కొన్ని 100 సంవత్సరాలు పట్టాయి, కొన్ని సంవత్సరాలు పట్టాయి. మనం మంచి పోరాటం ఆరంభించాం.
మునుగోడులో జయం ఎప్పుడు ఆలస్యమైనప్పటికీ మనదే. అయితే మీ ఓట్లు గల్లంతైనందుకు మీరు చాలా బాధపడుతున్నారు, నేను కూడా బాధపడుతున్నాను, అందులో డౌట్ ఏమీ లేదు. 3% ఉన్న రెడ్లకి 2,15,000 ఓట్లు పడ్డాయా? ఒకటి. మాలా మాదిగులు 42,000 మంది ఓటర్స్ బిఎస్పికి 2,000 ఓట్లు పడితే తతిమా 40,000 ఈ రెడ్లకి వేశారా? मुनुगुडु के ज़िमनी इंतखाब के सिलसिले में सीईओ विकास राज ने कहा कि गिनती के ज़िमन में मुबस्सिरीन की मंजूरी के बाद राउंड के हिसाब से नताइज का ऐलान किया गया है। उन्होंने मीडिया से बात करते हुए कहा कि 5 पोलिंग स्टेशनों में बगैर किसी तरतीब के मुबस्सिरीन का इंतखाब किया गया, जहां वीवीपैट की गिनती की गई, जिसके बाद ही कतई नताइज का ऐलान किया गया। సో రౌండ్ వారీగా వన్స్ ద అప్రూవల్ అబ్జర్వర్ గారు అప్రూవల్ అయిన తర్వాత రౌండ్ వారీగా దాన్ని అప్లోడ్ చేస్తారు. అది అప్లోడింగ్ కూడా అయిపోయింది. సో విత్ దిస్ ద బేసిక్ కౌంటింగ్ ప్రాసెస్ హెస్ బీన్ కంప్లీటెడ్. దీని తర్వాత ఒక 5 పోలింగ్ స్టేషన్ని ర్యాండమ్గా అబ్జర్వర్ గారితో సహా ఆరో గారు సెలెక్ట్ చేస్తారు. సెలెక్ట్ చేసి అక్కడ వీవీప్యాట్ కౌంటింగ్ ఉంటుంది. దట్ ఈస్ ఓన్లీ ఫర్ క్రాస్ వెరిఫికేషన్. వాట్ ఎవర్ నంబర్స్ హ్యావ్ కమ్ ఇన్ ద ఈవీఎంస్ అదే సేమ్ నంబర్స్ ఉన్నాయా లేవా అది చూసుకోవడానికి. సో అది చేస్తారు. దాని తర్వాత అఫ్కోర్స్ ఉన్న అందరు క్యాండిడేట్స్తో ఒకసారి ఏమైనా ఎవరికి అభ్యంతరం ఉంటే అడిగి ఫైనల్గా డిక్లేర్ చేస్తారు రిజల్ట్ని. సో విత్ దిస్ పోలింగ్ ప్రాసెస్ విచ్ వాజ్ ఆల్మోస్ట్ 6,000 కంటే ఎక్కువ మంది ఓటింగ్ రోజు అంతకుముందు ఒక 15-20 రోజు నుంచి చేసిన వరకు, అట్లాగే ఈరోజు మోర్ దెన్ 500 పీపుల్ కౌంటింగ్ సెంటర్లో పనిచేశారు, ఇంక్లూడింగ్ ద సెక్యూరిటీ పీపుల్. रियासत में अपोजिशन बिलखुसूस बीजेपी मुस्तहकम हो रही है। मुनुगुडु में टीआरएस को 42.95% वोट मिले हैं, जबकि बीजेपी के बशमूल अपोजिशन जमातों को 57% वोट हासिल हुए हैं। मुनुगुडु में वोट बैंक में इजाफे के लिए बीजेपी कायदीन की कोशिशें कामयाब हुई हैं। 2018 के इंतखाबात में इस हल्के में बीजेपी को सिर्फ 6.39% वोट ही मिले थे। सफा बैतुलमाल की जानिब से आखिरी सफर की दूसरी गाड़ी का आगाज किया गया। याकुतपुर में मुफ्ती रशीदी मुफ्ती फसीउद्दीन ने इसका इफ्तिताह किया। इस मौके पर उन्होंने कहा कि अपार्टमेंट्स में इंतकाल की सूरत में गुस्ल की मुश्किल के पेश नज़र गुज़िश्ता साल बड़ी गाड़ी तैयार की गई थी, जिसकी काफ़ी सताइश की जा रही थी। ताहम तंग गलियों में ये गाड़ी नहीं जा सकती, जिसके पेश नज़र छोटी गाड़ी भी तैयार की गई। इस गाड़ी में गुस्ल और दीगर सहूलियात फराहम की जा रही हैं। गाड़ी में मैयत को कब्रिस्तान पहुंचाने का काम भी किया जा रहा है। हजरात ने अभी इस सिलसिले में सुना है कि सफ़ा बैतुलमाल बहुत से काम कर रही है और उसमें ये भी एक गाड़ी का नज़्म है आखिरी सफ़र के नाम से। मैं तमाम अहले खैर हजरात से अपील करता हूँ कि सफ़ा की खिदमत आपके सामने माशाअल्लाह बहुत रोज़े रोशन की तरह आया है, साफ़ सुथरा काम उसका है। उसमें मालदारों से गुजारिश है कि अपना जो माल है, जो हज़ारों लाखों रुपये गैर ज़रूरी जगहों पर ख़र्च होता है, जहां आपको कल क़यामत में सवाब के बजाय अजाब होने वाला है या फिर तकलीफ़ दी जाती है, या उसके सिलसिले में सवाल होगा कि तुमने यहाँ पैसा क्यों ख़र्च किया। लेकिन ऐसे दीनी और रिफाही कामों में आप अगर ख़र्च करेंगे तो इंशाअल्लाह उसका अज्र दुनिया में भी अल्लाह देंगे और आखिरत में कई गुना देंगे, जबकि वहाँ कोई आपका पुरसान हाल नहीं होगा, नफ्सा नफ्सी का आलम होगा। ऐसे हालात में एक एक नेकी जो दुनिया में आपने गरीबों के लिए, बेवाओं में बेकसों के लिए खर्च की है, उसका अज्र मिलेगा तो आपके लिए बहुत ज़्यादा ज़ख़ीर आखिरत होगा। अल्लाह ताला आप अहले खैर इस तरफ तवज्जो फरमाए। सफ़ा के हर काम में खुसूसन दिलचस्पी जैसे लेते हैं इसी तरह लें। हम तमाम अहले खैर से फिर एक मरतबा जो ताउन करते हैं उनके शुक्रिया अदा करते हैं और दूसरे लोगों से अपील करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा ताउन फरमाएं। शहर हैदराबाद में कवायद की खिलाफ वर्जी करते हुए चलाए जाने वाले पब्स के खिलाफ पुलिस ने कार्रवाई शुरू की है और ऐसे पब्स के खिलाफ क्रैकडाउन के हिस्से के तौर पर जुबली हिल्स में अमीनिशा पब और इंसुमिनिया पब पर धावा किया। इस मौके पर हाईकोर्ट के अहकाम के बरक्स रात 10 बजे के बाद भी पब चलाए जाने का पता चला।
जुबली हिल्स पुलिस ने मुतल्लिका पब के मालिकिन के खिलाफ मुकदमा दर्ज कर लिया। जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, डॉक्टर मीर जवाद जार खान, सीनियर एक्सपीरियंस्ड ऑर्थोपेडिक सर्जन, बोन फ्रैक्चर, जॉइंट रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट और स्पाइन सर्जरी कामयाबी से अंजाम दे रहे हैं। इसके अलावा न्यूरो सर्जरी, कार्डियोलॉजी, गायनेकोलॉजी, डेंटल, जनरल मेडिसिन, डायलिसिस और फिजियोथेरेपी जैसे शोबाजात में इंतहाई कामयाबी के साथ वाजबी फीस में इलाज किया जा रहा है। शेयरिंग और प्राइवेट रूम्स, अस्पताल में 24 घंटे MRI, CT स्कैन, 2D डिजिटल एक्सरे, अल्ट्रासाउंड, ऑपरेशन थिएटर, ICU और लैब की सहूलत दस्तयाब है। आपकी उम्मीदों के ऐन मुताबिक जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, पिलर नंबर 150, अतापुर, हैदराबाद।